आकाशवाणी एट 90। राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं नीलमणि भोई, ग्राम देलारी, जिला रायगढ़, छत्तीसगढ़ के हवं। मैं आकाशवाणी रायगढ़ के सबो कार्यक्रम ला सुनथंव। सबो कार्यक्रम हर बहुत बढ़िया लगथे। आकाशवाणी के माध्यम ले समाचार सुने बर मिलथे, जेकर घटना स्थल ले सबो जानकारी हर मिलथे। एकर साथ मौसम के जानकारी बढ़िया तरीका ले मिलथे। सुघर सुघर लोकप्रिय गाना सुने बर घलो मिलथे। हेलो संगी, हेलो संगवारी मोर लोकप्रिय कार्यक्रम हवे। कृषि ले संबंधित सबो जानकारी मिलथे। मिट्टी परीक्षण कैसे करना हे, कीट मन के नियंत्रण ला कैसे करना हे, सबो ला आकाशवाणी के माध्यम ले बताथे। आकाशवाणी के 90 वर्ष पूरा होए बर बहुत बहुत बधाई। राम राम, जय जोहार।